कतेक झन ह पढ़िस शक्ति के सोच वाला किताब? शक्ति के सोच, ठीक हे। बुरा मत मानहू, फेर मैं ह ओ किताब ले हफ्ता के अंत में सिखाय ल चाहूँ। भले ही आप ह ये किताब पढ़े हवय, फेर मैं गारंटी देवत हूँ, किताब में नहीं है, वइसने बात बताय ल चाहूँ, अउ आप ला एकर से कुछ अलग मिलही। मोर मानना है कि हमन एक ठन बड़ महत्वपूर्ण बात लोग मन ला सिखा सकथन कि ओकर सोच में बड़ ज्यादा शक्ति है, अउ ओकर सोच ह शक्तिशाली नहीं होतिस, फेर आपके सोच आपके जिंदगी ला घलोक बदल सकथे आए वाले भविष्य म। आप सबो झन ह कहावत सुने होहू कि सबो खेल दिमाग के हे। ईमानदारी ले कहत हो, सबो सफलता में जीतेन या हारेन, ये हमर दिमाग म होथे। उहाँ ले उ शुरू होथे। आप जीत के सोच सकथव, आप खुद ला जीते वाले जगह ऊपर रख के सोचव। यही कारण हे कि लोग मन खरीदथे दिमाग बर कतेक स्रोत ला, काबर कि उ हमर जीवन के एक ठन मुश्किल क्षेत्र हे। ओकर ऊपर काबू पाना या ओला काबू में रखना, मैं सचमुच मानथों, हमन ला हर रोज चुने ल पड़थे गलत ना सोचना अउ सही चीज ला हमेशा सोचत रहिना, अउ मोला घलोक उद्देश्य संग करे ल पड़थे। ई झन सोचो कि अइसने हो जाही। प्रार्थना करे से उ नहीं मिल जाथे, उ चीज ला आप ला उद्देश्य ले करे ल पड़थे। आपके दिमाग लड़ाई के मैदान हवय। उही जगह पर शैतान हमन ऊपर हमला करथे हमेशा। यदि हमन ला लबारी के विश्वास देवा दे, तब हमर से धोखा होथे, अउ धोखा बहुत बुरे हे, काबर कि आप ओकर ऊपर विश्वास करथव, जे सच नो हे, फेर आप बर सच बन जाथे। अब थोड़किन मोला मैं ई बात साफ करे ल चाहूँ, धोखा खाए होए कतेक झन हे बताओ, धोखा खाए कतेक झन टीवी देखत हे? आप शायद मसीह धर्मी ह, 20 बरस तक गिरजा जाए वाले लोग मन घलोक हो, फेर आपके जीवन में कतका जगह होही जिहाँ धोखा होए हे? मिसाल के रूप में मैं अपन जिंदगी के एक ठन मिसाल देत हूँ। मोर ददा मोर बचपन में शोषण करिस कतेक तरह ले, अउ मैं शैतान लबारी माने लगे हूँ कि मैं हमेशा दूसर दर्जा के जीवन जीहूँ। मैं ह विश्वास करे लगे हूँ, मैं हमेशा ओतेक बने जिंदगी नहीं पा सकथों, जेकर हकदार रहे हूँ कि मैं टूट चुके रहे हूँ, मोला दूषित कर दे गे रिहिस। मैं एक ठन टूटे हुए सामान जैसे रहे हूँ, अउ शायद कोनो इंसान मोला कभी नहीं चाही। यदि कभी मोर विवाह होए, कहूँ मोर संग जे होइस ओकर पता चल जाए, तब वो मोला बिल्कुल नहीं चाही। अउ हालांकि वो परमेश्वर के वचन के अनुसार बिल्कुल सच नो हे, अउ परमेश्वर के दे होए जिंदगी में जे अब जीवत हौं, वो मोर सबो कल्पना ले बड़ ज्यादा श्रेष्ठ हे। इस सबो के होए ले पहिली मैं ह परमेश्वर ला अपन सोच ला बदले देव। सही कइसने सोचेन आप ला सीखे ल होही भई, वो भी सही रहे ले पहिली। सही कइसने सोचेन आप ला सीखे ल होही, सही रहे ले पहिली। परमेश्वर करा आपके जिंदगी बर बने योजना हे, आप ला भरोसा नो हे, परमेश्वर ओला तोर ऊपर लागू नहीं कर सकही। ये झन सोचो कि ये कोनो दूसर बर हे। आप ला विश्वास करके समझे ल होही कि वो आपके खातिर हे। नीति वचन 23:6 कहिथे, "जइसने वो मन म विचार करथे, वइसने वो आप हे।" मैं त कहे ल चाहूँ, जिहाँ पर विचार जाथे, इंसान उहाँ जाथे। हमन हर्षी, पेंसिल्वेनिया, ये हफ्ता के अंत में हन, अउ यदि आप यहाँ चॉकलेट सोच के आए हो, तो जात हुए घलोक मिल जाही। अब अइसने सब हो जाथे, हमन हर सोच हमर क्रिया बन जाथे। जइसने आप खुद से बात करथो अपन जिंदगी में, काबर कि आप कभो भी सोच ले आगू नइ जाथो, जे खुद के बारे में सोचथो, आप ओकर आगू नइ जा सकथो। अपन सोच ले बड़े आप कभो नइ बन सकथो। सोच कर्म ला तैयार करथे। यदि आप कोनो के बारे में सोचव, जे ह तकलीफ दे हवय, आगू घाव ओला दिखे पर आप ओला गुस्सा ले देखहू, आप कुछु अइसने कहू जे शायद नइ कहे ल चाही, आप कुछु अइसने व्यवहार करहू जे शायद उचित व्यवहार नो हे। हमन ला सीखना हे ये बात। मैं नइ चाहत हौं कि आप ओला छोड़व। ए किताब म ये बात बर जरूरी हे, जे देखे जाए त ए हफ्ता के अंत में आप बर उपलब्ध हे। हमन ह ढेर के ढेर लगा रखे हवन, काबर कि चाहूँ कि सबो झन करा एक ठन होए। आप कहू, "मैं ओला काबर खरीदों भई?" यदि आप ओमे से प्रचार करहू, काबर कि ये सोचव कि एक घांव सुनत होए आपके समझ में आ जाही, या ई सोचव कि एक घांव पढ़ के ओला आप समझ जाहू, इही बड़ गलती हमन करथन। हमन खुद ला विशेष मानथन अउ अपन दिमाग ला प्रशिक्षित करे म घांव घांव लगातार हमन ला मेहनत करे ल पड़थे। बाइबल म कहे गे हे, अपन दिमाग ला नवा करे म। आज सुबह मैं ह कुछु दिलचस्प पढ़े रहेंव, मैं दूसर किताब पढ़त रहेंव। ओह कहिस, हमर कर्म के 20 प्रतिशत हमर अवचेतना म होथे। आदतन हो जाथे अऊ एक घांव कुछु अवचेतना म बइठ जाय, त ओला बाहिर नइं निकाल सकथन, कोई भी नइं निकाल सकथे, फेर ओकर प्रभाव हल्का हमन कर सकथन। त अइसने हे, जइसने आप करा जहरीला स्थिर पानी के तरिया होय, जइसने कि पहिली हमर कुछ दिमाग रहिस, फेर परमेश्वर ह जीवन म प्रवेश करके हमर सोच ला सही दिशा में मोड़े के शुरू करिस। आप मन में से कतेक जन इही के सही हे? आपके दिमाग गंदा पानी के स्थिर तरिया रहिस, बताओ मोला। मतलब, संदेह भरा अऊ गलत कल्पना, बुरे विचार अऊ गुस्सा अऊ लालच अऊ जानथव, अविश्वास अऊ कहूँ सब चीज रहिस, एक ठन स्थिर बदबू भरे पानी के तालाब। फेर अइसने करव कि पानी म क्लोरीन डाल के बड़ मात्रा में ओला डालव, जेकर से उ अतेक शुद्ध हो जाए कि ओला पिए जा सकय। उही हाल आपके दिमाग के हे। वो विचार हमेशा आपके अवचेतना में पड़े रही। फेर आप परमेश्वर के वचन ला अतका अपन भीतर समेटथव, दिमाग ला उ हद तक नवा बनाथव कि पुराना बात ऊपर नहीं पहुंचे, काबर कि आप में से पहिली निकलही परमेश्वर के वचन के सच्चाई। आमीन। त हमन ला उद्देश्य ले सीखे ल होही। अब ई मोर जीवन के सबले बड़े खोज मन में से एक रिहिस, काबर कि मैं जानत नइं रेहों कि मैं अपन सोच बना सकत रेहों। मैं सोचे भी नहीं कि मोर सोच आइस कोती ले। मैं लगातार कतेक बरस ले गिरजा जात रेहों, नहीं जानत रेहों, शैतान ह विचार मोर मन में डालत हे। अउ ई कि यदि परमेश्वर के वचन नहीं जानतेंव, जब ओहा मोर से लबारी कहिस, त मोला पहिचानना भी मोर बर मुश्किल होतिस। अउ तेकर सेती मैं तो बस अइसन हो गे, बस। हाँ, जानथव, अपन सोच के सहारा में जियत रहेन। सुबह उठे, मैं सोचतेंव कि मैं बड़ उदास हूँ, त पूरे दिन उदास। यदि देव ले गुस्सा होतेंव, तो विचार ला काबू करे के क्षमता नहीं, ना ही परमेश्वर के वचन के अनुसार विवेकी अउ तार्किकी होए के। मैं बस 2 या 3 दिन नाराज रहितेंव, जब तक कि कोनो नया विचार आतिस अउ कोनो अउ। नाराज होए पर कमाल के बात ई रहिस, अब मैं समझेंव कि मोर दिमाग के सबो कुछु मोर मन नइ निकले रहिस, उ मोर हालात के उपज नइ रहिस, ओमे से ज्यादातर शैतान ह मोर दिमाग म ठुसे रहिस, काबर कि मोर जिंदगी काबू करे ल चाहत रहिस उ शैतान ह। त ओकर से मोर आँखी खुल गिस। ओकर बाद मैं पाएंव कि उ ह का हे, ओकर बारे में सोचना घलोक जरूरी नो हे। मैं उ गलत विचार मन ला नीचू दबा के ओकर जगह सहायक विचार मन ला ला सकत रहेंव। अब ई घलोक एक ठन बड़े खोज रिहिस भई। फेर शुरुआत म लड़ाई जबरदस्त रिहिस, काबर कि मोर म अब्बड़ अकन बुरे आदत रिहिस। बाइबल कहिथे कि अब गलत विचार मन ला दबा सकथव अउ परमेश्वर के वचन ले दिमाग ला नवा बना सकथव। अब आप मन में से कुछु ई सीख ला जानत होही, कुछु आज नवा चीज सीखत होही अउ सोचत होही कि का अपन सोच मैं बना सकथव? मतलब मैं सुबह उठंव जॉयस अउ मोला उदास लगय, मैं सचमुच पूरे दिन तक उदासी ले घिरे नहीं रहूं? नहीं, जब आप सुबह जागहू अउ सोचे लगहू, "ओ, आज के दिन बने नहीं बीतही," ओकर बजाय आप कहो, "लबर्रस शैतान, ते झूठा हवव, ई दिन त परमेश्वर के बने होए हे, मैं खुश रहूं, आनंदित रहूं, आज के दिन कमाल के होही।" आमतौर ऊपर लोग मन का करथे? लोग मन का करथे? मैं बड़ उदास हूँ। त जीवन के हर चीज ला देखथव, जे आप करा नो हे, हर चीज लोग मन परेशान करे बर करथे। मतलब आप गेव तो आपके मूड खराब रहिस, फिर रात के सुते बर जात समय सबो जान गिस कि आपके मूड खराब हे, काबर कि वो आपके बात ले परेशान हो चुके हे। अब ई सब टाले जा सकत रहिस। ई सब अपन आप टल जाथे। अगर आप इह कहे होतेव कि परमेश्वरी विचार नो हे, मैं ओला यीशु के नाम ले डुबाथंव अउ आज एकर से फायदा होही, ओकर विचार मैं करहूं अउ मैं भुगत चुके हंव, वइसने करे हंव, पहाड़ के कतेक चक्कर लगाएंव अउ मैं शैतान ला अपन जिंदगी के नियंत्रण नइ करे ल देहूं। अब जबकि ई रद्दा ऊपर चलथन, कतेक दिन होथे, मैं बस सोचथंव, यार, लगथे ये लड़ाई पूरे दिन तक चलही। अब फेर लंबा बरस तक आराम हो जाही। अब जिंदगी के ई मोड़ ऊपर जब लड़ाई नइ लड़ना, काबर कि मैं ह ट्रेनिंग ले हंव, ओकर से आप ला सिखावत हंव। अब ओकर बर जे शायद पहली घांव हे, अइसे पहली घांव सुनथव या शायद तेहा सुनेव, फेर आप ला जे करना रहिस, वो नइ करेव। मैं आपसे अपन काम करे के बिनती करत हंव अउ सिखावत हंव कि शक्ति के विचार कइसने सोचे जाए, आप ला फायदा होए अइसे विचार। अउ मैं सिखायल चाहूँ रोज अइसे सत्र कइसने पढ़ाहूँ, जब आप कोनो शांत जगह ऊपर बइठ जाओ अउ उद्देश्य ले आप बात मन ला सोचव अऊ जोर-जोर ले ओला दोहरात जाव, जे कि परमेश्वर के वचन ले सहमत हे। ऊ जे आपके दिमाग ला नवा करे म आपके मदद करही। सोचव, सोचव सत्र। मैं घलो करत रहूं, फेर ऊ सबो रिहिस गलत। मैं इहाँ एकलौता अऊ परेशान नइ होए हंव, जे कुछु करथंव। इहाँ पर हर कोनो मोर फायदा उठाए बस मैं करत हंव। काम, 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 काम करत हंव, लगथे कोनो ला मोला परवाह नइ हे। डेव गोल्फ खेले बर निकल जाथे, बच्चा बाहिर खेले चले जाथे, मैं घर साफ करतेंव, ओमन आके बिगाड़ देथे, मैं फेर सफाई करतेंव। मैं अपन जिनगी ले ऊब चुके हंव, एकर से नफरत हे, ओकर से नफरत हे, समझथव ना मैं का कहत हंव? मोला काम से नफरत हे। मैं आप ला कुछ बतायल चाहूँ, उहाँ पर कोनो बेकार बइठे हे, जे आपके काम ला जरूर पायल चाही। आप सोच सत्र रखथव हर रोज। कोनो शायद 29 बरस हो गे हे। ए दिन ला परमेश्वर ह बनाए हे, मैं खुश अऊ आनंदित रहूं। बताओ, आज मैं ह काकर बर आशीष बनंव? प्रभु, आशीष देव अऊ मोला आशीष बनावव। मोर मुंह के शब्द अऊ मोर मन के धियान परमेश्वर ला स्वीकार होही। प्रभु, मोर मुंह ऊपर ध्यान देवव, जेकर से मैं अपन जीभ ले आपके प्रति पाप ना कर पाऊं। आज जिहां जाऊं, हर जगह अनुग्रह देव प्रभु। आज मैं उत्साहित हूं, एक ठन बने दिन बीतही। आज मोर जीवन में कुछ महान होए के आशा करथंव। अब एला थोड़किन ध्यान ले सुनहू। आपके जीभ आपके भावना ले जुड़े हे। जब आप बइठ के बकवास करे लगथव, आपके सबो भावना धीरे-धीरे निच्चू डहार बइठे लगथे, आपके मूड बद ले बदतर होए लगथे। फेर इहाँ बइठ के परमेश्वर के वचन ले सकारात्मक बात कहत होए भी मैं इहाँ बात नइ बनावत हंव, महसूस होवत हे, मोर भावना उत्साहित होवत हे। आपके जीभ आपके भावना ले जुड़े हे। आप खुद के बात ले खराब अऊ चिड़चिड़ा बनतेव या ओकर से परे हट सकथव। दुख एक ठन पर्याय हे। मैं ह कहेंव, दुख एक ठन पर्याय हे। अब आप चाहो तो दुखी घलोक रह सकथव, फेर मैं ह फैसला करे हंव कि मैं वैसने नइ रहल चाहत हंव। आपके चारों डहार लोग मन दुखी होए अउ आप फेर भी खुश रह सकत हो, यदि आप ह खुश रहे के फैसला कर ले हव। आमीन। अब कुलुसिया 3:2 दे हवय, पृथ्वी के नइ, फेर स्वर्गीय वस्तु मन ऊपर ध्यान लगावव। अब हमन ई हफ्ता के अंत में ध्यान लगाए अउ ध्यान लगाए रखे के बारे में बड़ अकन बात करबो। अउ आपके ध्यान लगाए रखे के तरीका सबले पहिली उ सोच सत्र में रहिना है अउ उ चीज मन ऊपर उद्देश्य ले सोचो। अब मोर पति ला खेल अउ गोल्फ पसंद हे, अउ मोला ओला देखना भी बहुत पसंद हे। फेर गोल्फ ओकर पसंदीदा खेल हे। गोल्फ खेल के ओला आनंद आथे, अउ मोला खुशी हे कि डेव ला कोनो चीज म आनंद होथे भई। हमन गोल्फ के बड़ मजाक घलोक उड़ाथन, फेर जानथो, मैं खुश होथों कि ओला कुछु त करे में आनंद आथे। मैं हमेशा खुश नइ रेहों, फेर मैं अब हंव जानथों, उमर बढ़े लगथे, डेव बुढ़ाए नइ गे हे, फेर उमर त बढ़थे। आप जानथो, वइसने होए पर कतेक अलग चीज शुरू होथे, उ करे के जेला कासू नइ करथे, जइसे जानथो, गोर सूज जाथे, ए पाछू कुछ अउर हो जाथे, अउ ई वाला कुछ अलग। मैं ह ओकर से कहेंव, कुछु महीना पहले मैं ह कहेंव, ते उ समय कइसने हैंडल करहूँ, काबर कि उ हर समय एकदम चुस्त दुरुस्त अउ हेल्दी वगैरह है, तो ओकर से मैं कहेंव, ते उ समय कइसने हैंडल करहूँ, जब तुम्हर उमर अतका हो जाही कि ते गोल्फ नइ खेल सको, काबर कि ओमे बड़ा आनंद मिलथे। अउ मैं कहेंव, ओकर जवाब अउ ई आप बर सबक होही। ओहा कहिस, मैं ह पहिली ले सोच रखे हंव अउ मैं ह पक्का कर ले हंव, यदि वइसने दिन कभो आही, त मैं ओतेक खुश अउ ठीक रहूं, जइसने बाहर जाके गोल्फ खेले में रहेंव। अब वइसने 10 या 15 बरस तक शायद नइ, वइसने कभो नइ। अउ दरअसल, जब हमन तय कर लेथन कि कोनो बात हमन ला परेशान नइ कर सकत हे, तब शैतान घलोक हमन ला ओकर से तंग करे के कोशिश नइ करही, काबर कि हमन ह मन बनाए हवन कि वो हमन ला काबू नइ करही। का आप ह मोर बात सुनेव? मैं ह पहिली ले पक्का कर ले हंव कि जे मैं ह शायद 10-15 बरस पहिली करेंव, पता नइ कि मैं जिंदगी भर करहूं। अउ इही मोर जिंदगी है, ई मोर जिंदगी के बड़ बड़ से हिस्सा रहे है, ई प्रचार, ई सीखे, तैयारी करना, ई कॉन्फ्रेंस। मैं कॉन्फ्रेंस करत रहेंव जैसे 25 बरस ले, अउ त मोला ई पसंद है, मोला वचन सिखाए ला आथे, मतलब, ई बस अइसने है, मैं नहीं जानथौं कि कैसे कहूँ, ई मोला कतका पसंद है। त मैं ह सोचे, जानता प्रभु, मैं अइसने स्थिति में नहीं रहल चाहत हूँ, जिहाँ मैं ये नहीं कर सकथौं। अचानक मोला लगिस कि मैं कोनो नहीं तुच्छ अउ न कोनो मोल है, न सम्मान। मैं अपन काम ले अपन पहिचान नहीं लपेटूं कि ऐसे नहीं कर पाए पर खुद ला पहिचान ना सकौं। त मैं ह पहिली ले सोच रखे हूँ, मैं ह दिमाग में पक्का कर रखे हूँ कि अइसने समय आही जब परमेश्वर मोर से ई सबो नहीं करवायल चाही। मैं प्रचारक जॉयस मायर के जैसे ही आम जॉयस मायर रही के घलोक अनमोल रहूं, तब भी घलोक ओतेक मया करहूं, तब भी ओतेक अनमोल रहूं, शायद अलग तरह ले, फेर ओतेक अनमोल। अब आप में से कुछु ह गलत दिशा में अपन ध्यान लगाए हे। आप ह सोच ले हव, यदि अइसने होए त मैं सह सकथौं, यदि अइसने होए त मैं खत्म हो जाहूं, अइसने होए त मैं चले जाहूं, अइसने होए त मैं मर जाहूं। एक घांव अउ, फेर त मैं गेंव। छोड़ो भी, अब मैं आपसे बात करथौं। अब शैतान आपके दिमाग नहीं पढ़ सकथे। फेर यदि आप अपन मुंह ले कहव त, ओ तो बस, ओह, एक घांव अउ ठीक है, एला घलोक सुनव। दिमाग ला पक्का करव, एक ठन नवा दिशा डहार। पवित्र किताब कहिथे, ओकर ऊपर ध्यान लगाव। त जाहिर है कि हमन उही सोचबो, जे हमन सोचे ल चाहत हन, काबर कि फिलिप्पिया 4:8 में कहे गए हे, निदान हे भाई मन, जे बात सच है, अउ जे जे बात आदरणीय है, अउ जे जे बात उचित है, पवित्र है, अउ जे सुहावना है, मनभावना, जे सद्गुण अउ प्रशंसा के बात है, ओकर ऊपर ध्यान लगायन करो। इफिसिया 4:23 में कहे हे, मन के आत्मिक स्वभाव म नवा बनत जाओ। यदि आपके दिन खराब होए, बस अतका सोचो कि पूरे दिन के बारे म विचार का रिहिस, तब जान जाहू कि उ खराबी आइस कोती ले। आमीन। आप गुस्सा होके मया के विचार नहीं कर सकथो। गुस्सा में आप दया के विचार म नहीं सोच सकथो। हर भावना, बने या बुरे, हमर विचार ले जुड़े हे। उद्देश्य ले चीज मन के बारे म सोचे ल सीखो। आप दूसर बर ज्यादा कर सको, यदि आप दूसर के बारे म का कर सकथो, ई सोचव तो। आमीन। रोमियो 12 बाइबल के महान अध्याय है। एक जगह ऊपर कहिथे कि परमेश्वर करा आपके जिंदगी के बने योजना है। देह हवय अउ इस संसार के जैसे झन बनो, फेर तुम्हर बुद्धि के नवा हो जाए से तुम्हर चाल चलन घलोक बदलत जाए। जेकर से ते परमेश्वर के भले अउ भावती अउ सिद्ध इच्छा अनुभव ले मालूम करत रह, तो परमेश्वर करा आपकी जिंदगी के योजना है। यदि ओला देखे ल चाहत हो ना अनुभव में, परमेश्वर के प्रतिज्ञा के गीत नहीं गाय ल चाहत हो। मैं परमेश्वर के प्रतिज्ञा के उपदेश नहीं सुने ल चाहत हो, मैं ओकर प्रतिज्ञा चाहत हो मोर जिंदगी म। ओला काम करत देखे ल चाहत हो मोर बच्चा मन के जीवन म घलोक, अउ करहूं फेर तेकर सेती नहीं, काबर कि मैं सिर्फ बैठ के एक ठन उपदेश सुनेंव अउ कुछु नहीं करेंव। मैं ह परमेश्वर के वचन ला अपनाएंव निष्ठा ले। कतेक बरस तक अपन दिमाग ला वचन ले नवा बनाए हों, परमेश्वर ले सहमति बनाए बर। यदि पृथ्वी ऊपर ते दूनों सहमत होय, त तुम्हर सहमति तोला जरूर मिलही। अब शैतान पृथ्वी ऊपर है, पवित्र आत्मा पृथ्वी ऊपर है। मोला नहीं लगथे यहाँ लोग मन के बात होवत हे। यदि आप शैतान ले सहमत हो, त ऊ ओकर मनचाही चीज तोला दिही। फेर आप परमेश्वर संग सहमत हो, आगू घाव जब शैतान आपसे कहे कि ती एकदम तुच्छ हो, त आप कहो, "तोर से सहमत नो हंव। मैं तोला सहमति देके शक्तिशाली नहीं बनाय ल चाहत हंव, परमेश्वर ले सहमत हंव, कह देव, शैतान ले बात नहीं करे ल चाहत हंव।" काबर नहीं? यीशु बोलिस, "मोर पाछू रहो शैतान," ओहा कहिस। तब जब वीराना में शैतान ओकर परीक्षा लेत रहिस, 40 दिन तक, 40 रात तक, मैं ये कहे ल चाहूं, ओकर लोग मन के सेवकाई ले पहिली शैतान ला ओकर जगह ऊपर रखे के जानकारी आप करा होय ल चाही, यदि परमेश्वर के उपयोग में आना होय आप ला तो। परमेश्वर के प्रार्थना करे के फायदा नो हे, यदि एक ठन बड़े दरवाजा या मौका आप ला दिखाई ना दे, ओकर संग कतेक विरोधी मन घलोक होही। आमीन। अउ शैतान ह ओकर से कुछु तो कहे होही, "यदि ते परमेश्वर के लइका हव।" शैतान यीशु म तुम्हर पहिचान ला ललकारथे, "यदि ते परमेश्वर के लइका ह, तो तुम्हर संग अतका बुरा काबर होवत हे? परमेश्वर ला तोर से मया है, तो तुम्हर जीवन में अतका समस्या काबर है? परमेश्वर ला सचमुच मया है, तो 10 बरस ले तुम्हर करे होए प्रार्थना के ओहा कोनो जवाब काबर नहीं दिस?" सबले बुरे बात इही होही कि आप शैतान के बात सोचे लगथो। इही गलती हव्वा ह करिस। ओ कहिस, "हव, नहीं जानथो। हाँ, उ सब त बने लगथे। पता नहीं परमेश्वर काबर मोला खाए बर मना करिस, ओला परवाह भी नहीं है शायद।" हमन जानथन। हमन जानथन फिर का आफत आइस। नहीं, जब शैतान ह यीशु ले लबारी कहिस, बाइबल में जब शैतान ह यीशु ले कहिस, अब फेर लूका 4 म दे हवय, यीशु ह ओला उत्तर दिस कि लिखे हे। अउ फेर परमेश्वर ह ओकर लबारी के उत्तर का दिस, ई बताइस। त यदि आप ला जीत चाही, आप ला शैतान के बात के जवाब देल सीखेल होही, दिमाग ले एकदम सटीक सोचना आप ला सीखेल होही। अउ इस सप्ताहांत इही सब चले वाले हे। अउ मोर मानना है, चाहे आप करा ए किताब हो या ना हो, भले आप एला पढ़ो या ना पढ़ो, एकर आप ला फायदा होही, एकर से आप ला बड़ अकन मिलही। आप सबो झन ला जेकर करा नो है, जल्दी ले अपन जेब टटोलो अउ एक ठन किताब खरीदो, काबर कि एमे एक ठन योजना है, एमे कर्म के योजना है, अउ वो भी जे मैं करेल सिखाहूँ, मैं ह 12 अलग चीज मन के ऊपर बात करहूँ, 12 ठन अलग रणनीति ऊपर, जेकर से मैं आप ला सिखाहूँ उद्देश्य ले कैसे सोचो, बात जेकर से आप सही दिशा में ध्यान लगाहूँ। अउ मैं ह किताब में सुझाए हूँ, हर एक ठन विषय ऊपर पूरा हफ्ता ध्यान लगावो, फिर आगू विषय ऊपर अपन चलथन। फिर जब आप 12 के अंत में पहुँचो, तब फिर से पहली में आओ, पूरा हफ्ता तक एकर ऊपर ध्यान लगाओ। यदि वैसने कुछ समय तक करत रहू, तब वो नवा आपके ऐसे हिस्सा बन जाही, जे आपके पुरान सोच ला पतला कर दीही, अउ ओकर असर आपसे खत्म हो जाही। ठीक है, अब कतेक झन करा ये किताब है, फिर वो फिर से सुनेल चाहू? ठीक है, सुनो तो ठीक है, मैं यही प्रचार करत रहूं। तो आप अपन घर ले अतका दूर हव कि अब कोनो चारा न सुनेल पड़ही। सबले पहिली मैं ह आपसे बात करेल चाहूँ, पहिली शक्ति विचार है, जेकर ऊपर मैं आप ला ध्यान लगाए बर कहेंव। वो आसान है, फेर वो अइसने है कि हमन ओला नइ करेन, त हमन खुद बड़े मुसीबत में फंस सकथन। अउ वो बड़ा आसान है, मैं चाहत हूँ आप सोचेल शुरू करो, मैं अपन जीवन में यीशु के जरिए कुछ भी कर सकथौं। जीवन के हर चीज हैंडल कर सकथौं। जे करना है, वो सब कर सकथौं। पता नहीं आज के का होए वाले है, फेर जे भी होही, मैं ओला यीशु के जरिए हैंडल कर लूहूँ। जो भी होही, हैंडल कर सकत हूँ यीशु जरिए। बुरा ये है, पता नहीं मैं कर पाहूँ, नहीं जानथौं। यदि वैसे फेर होइस, त मैं आफत म घिर जाहूँ, मोला नहीं लगथे। मोला नहीं लगथे, मोला सह पाहूँ, एक घाव नहीं। मैं ताकत से सब कर लूहूँ। ई वचन ले देखो, मोर म सबो झन बर शक्ति है, काबर कि यीशु मोला शक्ति देथे। मैं हर चीज बर तैयार अउ सबो झन के बराबर हूँ। आप ले पसंद आइस? ओकर जरिए मोला भीतरी शक्ति मिलथे, मैं खुद पर्याप्त हूँ यीशु के पर्याप्तता ले। मोला पसंद आइस। मैं कोनो के भी बराबर हूँ, कोनो बर भी तैयार हूँ, मोर बर कुछु ज्यादा नहीं, काबर कि प्रभु मोर भीतरी है अउ मैं विजेता ले बढ़ के हूँ। जानथव, मोर हिसाब ले एकर मतलब है, जब पवित्र किताब कहिथे कि हमन यीशु के जरिए विजेता ले बढ़ के हवन, मैं मानथव कि ई एकर मतलब है कि कतेक बरस पहिली मैं ह कहेंव, "ठीक है प्रभु, एकर असली मतलब का है?" मैं विजेता ले बढ़ के हूँ अउ मानथव कि परमेश्वर ह ई मोर मन में डालिस। विजेता ले बढ़ के होए के मतलब है समस्या के पहिली ले आप जानथव कि यदि आए तो भी आप ओकर ले जीत पाहू, काबर कि आप करहू। जे भी करेल चाहना है जीवन में यीशु के जरिए जो आप ला शक्ति देथे। परमेश्वर हमर ऊपर शक्ति ले ज्यादा मुसीबत कभो नहीं आए देथे, जे सहन नहीं हो सकय। अइसने उ हमर जीवन में जरूरत ले कुछु भी ज्यादा आयल नहीं देथे। यदि उ आपके जिंदगी में है अउ परमेश्वर ऊपर भरोसा है, तब उ बोझ आप ला ज्यादा महसूस नहीं होही। यदि आप सोच सोचेल सीख जाओ। आप मोला यही मुद्दा ऊपर देखे चाहत हो? देखो, आप मन में से कुछ जानथे, आप वैसने व्यवहार काबर करथो? काबर कि कुछ तो कतेक बरस ले ये मानेल चाहथे, मैं अब सह नहीं सकथौं, मोर से अब अउ नहीं होथे, अब झेला नइ जाथे, ई त नइ होथे। मैं कहत हूँ कि कुछु हे जेला परमेश्वर आपके जिंदगी म छोड़े होए हे या कोनो कारण ले ऊ ओला हरावत नो हे। यदि आप ई हालत म हो कि बदलत नइ हे, यदि बदल सकथो तो बदलो, यदि बदल नइ सकथो तो ओकर से दुखी झन हो। ओकर से दुखी होए के एक ठन तरीका मान लेव कि ओला हैंडल कर लेहू, काबर कि यदि आप म विश्वास नो हे कि हैंडल कर लेहू, तो आप दिन प्रतिदिन कमजोर अउ कमजोर अउ कमजोर होत जाहू। बाइबल कहिथे, ये मोर आइडिया नहीं है, कहिथे कि मैं ह यीशु जे शक्ति देथे, ओकर जरिए कुछु भी कर सकथों। हर चीज बर तैयार हों, हर चीज के बराबर हूँ मैं। जानथो, हमन खुद से बात करथन, फेर अहम ई है कि हमन कइसने बात करथन, अउ खास करके हमन खुद ले, खुद के अउ भूतकाल अउ अपन भविष्य के बारे में कइसने बात करथन। बड़ जरूरी है कि आप परमेश्वर के जइसे खुद से बात करो, अउ अंदाजा आप वचन पढ़ के लगा सकथो। जानथो, मैं हमेशा ले कहत आए हूँ कि आप खुद से बच के भाग नहीं सकथो, तो ये बड़ जरूरी है कि आपके खुद के बारे में सही बातचीत होए। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करो या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करो।